नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में मां आहियां जो मेज़बान शकील सुमरो। सुभाणे यानी छंछर जे ॾींहुं सदारती चूंडूं थी रहियूं आहिनि। सदारती चूंडुनि में ॿ उम्मीदवार अॻूणो सदर आसिफ ज़रदारी ऐं पख्तूनख्वा मिली अवामी पार्टी जो सरबराह महमूद ख़ान अचकज़ई आम्हूं साम्हूं आहिनि। महमूद ख़ान अचकज़ई इलेक्शन कमीशन खे दरख़्वास्त ॾिनी आहे त मख़सूस निशस्तुनि वारो मामिलो जेसिताईं हल नथो थिए तेसिताईं सदारती चूंडूं जेके आहिनि उहे मुलतवी कयूं वञनि। गॾियल हुकूमत जे हवाले सां जेके पार्टनर आहिनि उन में नून लीग ऐं इस्तेहकाम पार्टी, काफ लीग, मुतहिदा क़ौमी मूवमेंट सदर जे उम्मीदवार ते आसिफ ज़रदारी जी हिमायत कई आहे ऐं ॿिए पासे गॾियल अपोज़िशन जूं पार्टियूं आहिनि जंहिंमें मौलाना फज़ल रहमान PTI शामिल आहे। PTI जेका सुन्नी इत्तेहाद काउंसिल आहे उन्हनि महमूद ख़ान अचकज़ई जी हिमायत जो ऐलान कयो आहे। सुभाणे ॾिसिजे त 6 जेके हाउस आहिनि उहे इलेक्टोरल कॉलेज आहिनि जंहिंमें 4 सूबाई असेंबलियूं, क़ौमी असेंबली ऐं सेनेट। नतीजनि जी छा पोज़ीशन थिए थी पई उन खां बाद में सदर ॾिसिजे त हिन सॼे इकनॉमिकल जेको बहरान आहे, सियासी बहरान आहे, पार्लिमानी ऐं आइनी बहरान आहे, उन बहरान जे हल जे लाइ सदर पंहिंजो कहिड़ो किरदारु अदा करे थो, छाकाणि त मुल्क जे अंदरि जेका इकनॉमिक इंस्टेबिलिटी आहे उन में ज़रूरी थी पियो आहे त किथां का पॉलिटिकल डायलॉग जी सूरत निकिरे जंहिंमें अपोज़िशन जूं जेके पार्टियूं आहिनि उन्हनि खे बि एतमाद में वठिजे। ॾिसिजे त इन हवाले सां जेका बहरान जे हल जे लाइ एफर्ट्स आहिनि उहे एफर्ट्स इफेक्टिव थियनि था या इफेक्टिव नथा थियनि। अॼोके प्रोग्राम में पाण सदारती चूंडुनि ते बि ॻाल्हाईंदासूं। उन सां गॾोगॾु अपोज़िशन जो ग्रैंड अलायंस जेको आहे उन जी जोड़जक जे हवाले सां मुख़्तलिफ़ अपोज़िशन जी पार्टियुनि में राब्ता थिया आहिनि। उहो ग्रैंड अलायंस केतिरो असराइतो इफेक्टिव थी सघंदो हिन सूरताल में अॼोके प्रोग्राम में पाण उन ते बि ॻाल्हाईंदासूं। प्रोग्राम में असांखे जॉइन कयो आहे अॻूणा जज आहिनि, नाले वारा कानूनी माहिर आहिनि अली मर्दान चांग साहब। असां प्रोग्राम में खेसि भलीकार चऊं था। सीनियर सहाफ़ी ऐं सीनियर तज़िये निगार एंकर पर्सन बि आहिनि कमाल लाशारी साहब असांखे स्टूडियो में जॉइन कयो आहे। कमाल लाशारी साहब खे बि भलीकार चऊं था। टेलीफोन लाइन ते असांखे सीनियर तज़िये निगार ऐं लेखक आहिनि इनाम शेख साहब। इनाम शेख साहब खे बि प्रोग्राम में असां भलीकार चऊं था। शुरू कयूं था असां अली मर्दान चांग साहब खां। जेको लीगल असां पासो आहे उहो अली मर्दान चांग साहब खां सम्झंदासूं। चांग साहब, सदारती सुभाणे चूंडूं थी रहियूं आहिनि। सदारती जेको उम्मीदवार आहे महमूद ख़ान अचकज़ई उन इलेक्शन कमीशन खे दरख़्वास्त ॾिनी आहे त सदारती चूंडूं मुलतवी कयूं वञनि, छाकाणि त मख़सूस निशस्तुनि जो जेको आहे उन हवालो ॾिनो आहे जेसिताईं उहो मामिलो हल नथो थिए तेसिताईं सदारती चूंडूं मुलतवी कयूं वञनि। मख़सूस निशस्तूं जेके आहिनि उनमें इलेक्शन कमीशन सुन्नी इत्तेहाद काउंसिल जी जेका दरख़्वास्त अॻु में ई रद्द करे चुकी आहे ऐं उन्हनि जो चवणु आहे त सुन्नी इत्तेहाद काउंसिल अॻु में जेका लिस्ट जमा कराइबी आहे इलेक्शन रिज़र्व सीट जे हवाले सां उहा जमा न कराई हुई। अवां कीअं सम्झो था त महमूद ख़ान अचकज़ई जेका दरख़्वास्त ॾिनी आहे उनजो लीगल स्टेटस छा आहे? इलेक्टोरल कॉलेज जे हवाले सां ॾिसूं त उहो मां सम्झां थो त 6 जेके इलेक्टोरल कॉलेज आहिनि हिन वक़्तु मौजूदु आहिनि जंहिंमें 4 सूबाई असेंबलियूं, सेनेट ऐं क़ौमी असेंबली। महिरबानी शकील साहब। हाणे पाण चऊं था हिन जो जेको लीगल पासो आहे त पहिरियों त आहे मख़सूस सीटनि वारी जेका ॻाल्हि आहे त मख़सूस सीटनि जे हिसाब सां जेका पार्टी इलेक्शन कंटेस्ट करे थी उहा इलेक्शन खां अॻु में जेॾीमहिल इहो सॼो हलंदो आहे इलेक्शन वारो प्रोसेस उन में इलेक्शन कमीशन वटि हिननि खे लिस्ट जमा कराइणी पवंदी आहे त हे असांखे जेके मख़सूस सीटूं मिलंदियूं उन जी तरतीब हे हूंदी। पहिरें नंबर ते हे आहे जेके बि उहे नाला ॾियनि। त हाणे PTI वारो जेको मसइलो थियो त PTI त इलेक्शन में हुई कोन, उन्हनि जा जेके उम्मीदवार हुया उहे आज़ादु थी विया त उन्हनि जी लिस्ट अॻु में ॾिनल ई, पर हाणे हू आज़ादु वारी हैसियत में हलिया विया सुन्नी इत्तेहाद काउंसिल में त उन्हनि जी इलेक्शन कमीशन में का बि लिस्ट जमा थियल न हुई त असांजा जेकॾहिं असांखे मख़सूस सीटूं मिलियूं त उहे हिन तरतीब सां हूंदियूं। त उन जे करे उन खां पोइ छो जो हू सुन्नी इत्तेहाद काउंसिल जो हिसो थी विया त उन्हनि जी लिस्ट जमा थियल न हुई त उन्हनि जी दरख़्वास्त इलेक्शन कमीशन रद्द करे छॾी। लीगली त इहो सही आहे, पर हाणे उनजा जेकॾहिं ॿिया पासा ॾिसजनि त इहो सॼो जेको प्रोसेस थियो इहो सही थियो या ग़लति थियो। हिननि जी पिटीशन बि पेंडिंग आहे PTI वारनि जी त असांखे मख़सूस निशस्तूं ॾिनियूं वञनि त उन ते ॾिसूं छा थो फ़ैसिलो थिए। बाक़ी फ़िलहालु
कानूनी हिसाब सां पाण ॾिसूं था ईअं ई थींदो, हुननि जी लिस्ट का बि ॾिनल न हुई, तंहिंजे करे हुननि खे का बि यानी इहो चई सघिजे थो त सुभाणे थींदड़ सदारती चूंडूं जेके आहिनि उहा लीगल पॉइंट ऑफ व्यू खां पोइ सही आहिनि, तो पंहिंजे कानून मूजिबि थियनि पियूं। बाज़ार लीगल हिसाब सां सही आहिनि, कानून मुताबिक़ थियनि थियूं। छो जो हाणे त जेके मखसूस सीटूं हुयूं उहे ॿियनि पार्टियुनि में विराए छॾियूं इलेक्शन कमीशन, ऐं उन्हनि ओथ बि खणी छॾियो। त सुभाणे जेका हींअर पोज़ीशन आहे उन हिसाब सां इलेक्शन थींदी, ऐं उन हिसाब सां हिन दरख़्वास्त जी का, छो जो या त कोर्ट मां को फ़ैसिलो अचे या कुझु अचे, अदरवाइज़ हिन जी का बि हैसियत न आहे। कमाल, अॼु पंजाब जे अंदरि, लाहौर जे अंदरि PP ऐं नून लीग जी जेका पार्लिमानी पार्टी जो गॾियल इजलास थियो आहे, जंहिंमें बिलावल भुट्टो ज़रदारी बि शिरकत कई आहे, मरियम उन्हनि जी गॾियल जेका आहे उहो स्पीच बि हुते थी आहे। मरियम जो चवणो हो त जेकॾहिं बिलावल न बि अचे हा तॾहिं बि असां उन वोट कयूं आहे। त मां सम्झां थो 2 पार्टियूं जेके आहिनि, नून लीग ऐं पीपुल्स पार्टी, पाण ॾिसूं था त लंडन में चार्टर्ड ऑफ डेमोक्रेसी ते हिकिड़ी सही बि थी हुई, ड्राफ्ट बि मौजूदु हुयो। कीअं ॾिसो था ॿई पार्टियूं जेके आहिनि, सदारती चूंड बि थी वेंदी, सेनेट जो चेयरमैन जेको आहे अॻिते हली उहो बि अची वेंदो, जेको चैलेंजिस आहिनि उहे ॿई पार्टियुनि जे लाइ, ख़ासि तौर ते शहबाज़ गवर्नमेंट जे लाइ ईज़ी हूंदो त उन चैलेंजिस खे मुंहुं ॾेई सघे? ॾिसो, ईज़ी बिल्कुलु न हूंदो। चैलेंजिस जेके आहिनि, ख़ासि तौर ते मुआशी पाण ज़िक्र कयूं त हिन वक़्तु पाकिस्तान वटि जेकी सूरत हाल आहे, ऐं ख़ासि तौर ते IMF जो ज़िक्र कयो वञे त उन सूरत हाल में हिननि वटि कंहिं बि सूरत में का सवलाई जेका आहे नज़र जेका आहे मुआशी हवाले सां उहा नज़र न पई अचे। पर अवां ॾिठो त इलेक्शन खां पोइ काफ़ी मरहलनि ताईं हिननि जूं गॾिजाणियूं जेके थींदियूं रहियूं, ऐं काफ़ी देरि खां पोइ हिननि जेको अनाउंस कयो त असां ॿई मुख़्तलिफ़ जेके पॉइंट्स आहिनि उन्हनि ते हिकु थी करे असां जेको आहे सो हाणे हुकूमत में वेंदासीं। पर अञा ताईं वफ़ाक़ी हुकूमत में या मिनिस्ट्री जेके आहिनि उहे पीपल्स पार्टी जेका आहे उहा पीपल्स पार्टी वटि थोरो सवलो ऑप्शन आहे, जो सूबाई हुकूमतूं हुन वटि 2 अची वियूं आहिनि, ऐं हू चाहिनि था त जेकॾहिं वफ़ाक़ में हू को वज़ारतूं न वठनि, ऐं सुभाणे जीअं गुज़िरियल जेका हुकूमत रही, पंहिंजी PDM जी हुकूमत रही, त उन में पीपल्स पार्टी पंहिंजो हिकिड़ो सॉफ्ट कार्नर जो इस्तेमालु कयो त वफ़ाक़ में असांजी जेका आहे सा हुकूमत जेका लान तान सॼी थिए थी, मुआशी तौर ते जेके शयूं अचनि पियूं, त उहे जेका शहबाज़ शरीफ़ जी हुकूमत हुई उन्हनि जूं सॼियूं हुयूं, असां वटि सूबो हुयो सो असां। त उन हवाले सां चैलेंजिस नून लीग खे वधीक ईअं खणी चइजे त टफ टाइम जेको हूंदो। बाक़ी ज़ाहिर आहे हिकु पेज ते आहिनि, ऐं हिकु पेज जे करे इन्हनि जूं मामला जेके आहिनि उहे अॻे ई तय हुआ। रहियल जेका MQM जी हुई, ऐं MQM वटि बि अवां ॾिसी छॾियो त 2-4 जेके ऑडियो लीक थियूं, त उन्हनि में हुननि ताईं कहिड़ो मैसेज वियो, त हुननि जो बि हेॾां अचणु जेको आहे सो उहो सो जेकॾहिं चइजे खणी त हिननि जो पासो जेको आहे सुभाणे वारो इलेक्शन वारो उहो त इलाही हिकु तरफ़ो खणी चयूं पाण, त हिकु तरफ़ो जेको आहे सो थी चुको आहे। हर बार जो इहो नथो चई सघिजे त को टफ का मुक़ाबले वारी त सूरत हाल कोन्हे। पर जेकॾहिं ख़त अवां चओ था, जेकॾहिं ख़त महमूद ख़ान अचकज़ई लिखियो आहे, त उनखां ख़त लिखण खां अॻु में जन सीटुनि जो ज़िक्र करे थो, उहे ओथ खणी उहे मेंबर थी चुका आहिनि। यकीननि उन्हनि जो अनाउंसमेंट जेका आहे उन ई इलेक्शन कमीशन कई हूंदी, ऐं उहे ई सभु सॼा मामला, ऐं हिननि बि ख़त लिखियो आहे इलेक्शन कमीशन खे, जंहिं अनाउंस करे चुका आहिनि त इलेक्टोरल कॉलेज फलाणी पोलिंग स्टेशन थींदी, फलाणा जेके आहिनि सो उहे ऑफिसर मुक़ररु थी विया, उहो सॼो उन्हनि ई कयो आहे। त उहो सॼो मरहलो जेको आहे उहो गुज़री एसि ताईं पहुची चुको आहे। बाक़ी ॻाल्हि अॻिते जे लाइ चइजे मुआशी सूरत हाल, उहा यकीननि हिननि जे लाइ काफ़ी ॾुखी हूंदी, ऐं उन्हनि जे लाइ हीअ अॻु में चई चुका आहिनि त क़ौम क़ुर्बानी जे लाइ तयारु रहे, ऐं टैक्सिस ऐं ॿिया मामला जेके आहिनि उहे लॻंदा उन्हनि जे लाइ हाणे ज़ाहिर थी शुरूआति। इनाम साहब, अवां कीअं ॾिसो था इलेक्शन खां अॻु में जेका गैर यकीनी सूरत हाल हुई, इलेक्शन थींदी या न थींदी, ऐं उन खां बाद में असां ॾिठो त टाइम ते वक़्त ते आम चूंडूं थियूं, ऐं उन खां बाद में जेके चीफ मिनिस्टर आहे हलफ बरदारी उहा बि थी चुकी आहे, पंजाब जी कैबिनेट जेका आहे उहा फॉर्म थी चुकी आहे, सदारती चूंडनि बाद वफ़ाक़ी जेका काबीना आहे उहा बि हलफ़ खणंदी, उन खां बाद में सेनेट जे चेयरमैन जो जेको मरहलो आहे उहो बि मुकमल थी वेंदो। अवां कीअं ॾिसो था महमूद ख़ान अचकज़ई जो जेको ही इलेक्शन कमीशन खे लेटर लिखणु आहे, चांग साहब जो चवणु आहे त लीगल स्टेटस जे हवाले सां जेकॾहिं ॾिसिजे त उहो कानूनी वारो जेको पासो आहे उहो जेकॾहिं सुनी इत्तेहाद काउंसिल अॻु में लिस्ट जमा कराया रिज़र्व सीट्स जी, त पोइ उहो कानूनी पासो जेको आहे स्ट्रांग थी पए सघियो। हिन वक़्तु उनजी पोज़ीशन कोन्हे, यानी सुभाणे इलेक्शन थियणु वञे पई। हा शकील, महिरबानी। मसइलो इहो आहे त असांजे मुल्क में कानून त चहिरे जे मुताबिक़ हूंदो आहे। जेकॾहिं इहा ई इन ई जॻह ते का ॿी दुर हुजे हा त शायदि कानून ॿियो हुजे हा। मां इतफ़ाक़ थो कयां त कानूनी तौर ते तव्हां इलेक्शन कंडक्ट करण खां पहिरियों ई सीट्स जेके रिज़र्व सीट्स आहिनि उन्हनि जी हिकिड़ी तरतीब
जमा कराईंदा आहियूं ऐं पोइ उन ते अमल दरामद इलेक्शन खां पोइ थींदो आहे। ॻाल्हि इहा आहे त पंहिंजो जेको आहे अचकज़ई साहब इहो हिकिड़ो मुल्क जो ट्रू डेमोक्रेट रहियो आहे। हुनजो वालिद साहब समद अचकज़ई बि हिकिड़ो फ्रीडम फाइटर सां गॾोगॾु हिकिड़ो तमामु ज़बरदस्त क़िस्म जो तरक़ी पसंदि रहनुमा हुयो। ऐं इहो बि मां इतफ़ाक़ थो कयां जीअं दोस्त चयो कादिर साहब त हिकु तरफ़ो मुक़ाबिलो आहे ऐं इलेक्शन कमीशन ई त उहो सभु नोटिफिकेशन्स कया आहिनि जिन वटि दांत खणी विया आहिनि। ऐं मां सम्झां थो त जेको अचकज़ई साहब इलेक्शन कमीशन खे ॾिनी आहे दरख़्वास्त, उहा बि हिकिड़ी फॉर्मेलिटी आहे त सुभाणे हिकिड़ो बहानो हुजे त असां आइनी जेकॾहिं को मसइलो थिए थो सुभाणे ते बहानो हुजे त असां त हुन महिल एतिराज़ु कयोसीं। कहिड़ी ख़बर कंहिं महिल कहिड़ी गेम पलटिजे थी त वरी इहो हिकिड़ो फैक्टर हुन में पियो हूंदो। हिन सॼे सूरत हाल में जेका अहम ॻाल्हि आहे उहा आहे पख्तून यूनिटी। माना हुन में मज़हबी धुरियूं आहिनि, तरक़ी पसंदि धुरियूं आहिनि, डेमोक्रेट्स आहिनि या हार्ड लाइनर्स आहिनि, उहे सभु गॾु थी विया आहिनि। यानी बलूचिस्तान खां वठी ऐं पंहिंजो केपी ताईं। त इहा जेका डेवलपमेंट आहे इहा गौर सां नोट करण जहिड़ी आहे त इन जा जेके आफ्टर इफेक्ट थींदा उहे हिकिड़ा सीरियस क़िस्म जा थी सघनि था। छाकाणि जो ऑलरेडी हिकिड़ियूं मुख़्तलिफ़ थिंक टैंक्स जा नक्शा पिया विराइजनि, मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं पियूं कजनि ऐं अचकज़ई साहब पंहिंजे खुलेआम जलसनि में चई चुको आहे त असांखे हिकिड़ो पख्तून वतन खपे ऐं उन में पाकिस्तान खां ॿाहिरि ऐं पाकिस्तान जे अंदरि जेके पख्तून इलाइक़ा आहिनि उहे सभु शामिलु हुजणु खपनि। अहिड़ी तरह सां ॿिया बि काफ़ी लीडर हिन सिलसिले में पंहिंजूं ॻाल्हियूं कंदा रहिया आहिनि। इमरान ख़ान जी जेका लाइन आहे उहा बि मुंड खां वठी हिकिड़ी प्रो पख्तून लाइन आहे। हुनजी काबीना जा मेंबर ॾिसो, हुनजा क्लोज़ लेफ्टिनेंट्स ॾिसो या हुनजी पार्टीअ खे जेके हाणे खणी था हलनि उहो ॾिसो, उन्हनि में तव्हांखे महसूसु थींदो त पंजाबियुनि जो तादादु बराए नाम आहे लीडरशिप में। असुल में सॼी कोर जेका आहे सा पख्तून लीडरशिप जी आहे। हाणे इहा जेका हिकिड़ी नई सिफ़बंदी थी रही आहे मुल्की सियासत में, इहा थोरी सीरियस कंसर्न जहिड़ी आहे। रही ॻाल्हि ज़रदारी साहब जे सदर थियण जी त उनखे तजुर्बो आहे ऐं उहो हिन जेका पावर पॉलिटिक्स आहे उनजो हिकिड़ो शातिर जेको प्लेयर आहे ऐं उनखे हिन सॼे जेको बि मंज़रनामो साम्हूं आहे या पेश मंज़र या पस मंज़र उनखे ॾिसी इहो चई सघिजे थो त पीपल्स पार्टी वधि में वधि गेन ईअं कयो आहे त जेकॾहिं सुभाणे को थ्रेट आहे कंहिं हिन गवर्नमेंट खे, शहबाज़ शरीफ़ जे लीडरशिप में जेका गवर्नमेंट आहे उनखे थ्रेट आहे त प्राइम मिनिस्टर ई थ्रेट ते आहे ऐं उहो हिकिड़ी पीपल्स पार्टी जे वोटनि जे सहारे बीठो आहे। भली ॿिया सभु इतादी बि हुन सां गॾु हुजनि पर पीपल्स पार्टी जॾहिं चाहींदी हुनखे चेक ॾेई सघंदी। जॾहिं त ॿिए तरफ़ सदर जी सेफ ऐं सिक्योर पोज़ीशन आहे, अञा हू पंहिंजा गवर्नर आणींदा उहे बि सेफ ऐं सिक्योर हूंदा, अख़्तियारात भले पूरा सारा हुजनि पर जॾहिं पावर असर्ट करण ते अचे थो, प्रेसिडेंसी अचे थी त हिन मौजूदा जेको जंहिंखे असां कमज़ोर तरीन ऐं ॾंदनि जे इलाज जो माहिर डॉक्टर सम्झी डील पे कयोसीं, उन में हिकिड़ो टफ टाइम ॾिनो आहे मौजूदा एस्टेब्लिशमेंट खे। त ज़रदारी साहब जे लाइ बि इहे हुया पंहिंजो मुंड में त चाहिनि था त काकड़ उनजी जॻह ते सदर थिए या ॿी का अहिड़ी घुर थिए ज़रदारी साहब पोइ हिते रहे या उनजो को ॿियो माण्हू। त बहरहाल इहा हिकिड़ी ॾाढी फ्यूचर में हली इंट्रेस्टिंग सूरत हाल थी वेंदी। ऐं मां बाक़ी इहा ॻाल्हि न आहे त रुॻो जेका रिस्क आहे उहा पंहिंजो नवाज़ लीग जी आहे, रिस्क हिननि जी बि आहे जॾहिं सदारतूं ऐं गवर्नरियूं ऐं ॿिया उहिदा वठो वेठा हूंदा त हिननि ते बि उन जा छंडा पवंदा। ऐं मूंखे त ईअं थो लॻे त थोरी बि स्टेबिलिटी आई त हे पाण ई जेको आहे सो इहे काबीना जो बि हिसो थी वेंदा। तंहिंजे करे इहो मुस्तक़बिल जो मंज़रनामो इन हिसाब सां ॾाढो
दिलचस्प जी जी चांग साहब जेका इनाम साहब ॻाल्हि कई पख्तून यूनिटी जी प्रो पख्तून पॉलिटिक्स सफ़बंदी असां ॾिसूं था त महमूद ख़ान अचकज़ई मौलाना फज़ल रहमान PTI जी शिकिल में जेको पार्लिमानी ग्रुप हुजे इमरान ख़ान या ॿियूं नंढियूं वॾियूं जमायतूं जेके आहिनि ANP खे बि पाण इन में फिट करे सघूं था उहे सफ़बंदी में हिकिड़े पासे आहिनि ऐं ॿिए पासे असां ॾिसूं था त पंजाब ऐं सिंध ऐं बलोचिस्तान जे अंदरि वरी सरफराज़ बुगटी टाइप जेको बाप जो हिकिड़ो पॉकेट्स आहे उहो सफ़बंदी में हिकिड़े पासे आहे। हाणे हीअ जेका अहिड़ीअ क़िस्म जी सूरत हाल आहे हिकिड़े पासे ॾिसूं था त इकोनॉमी जो सभ खां वॾो चैलेंज ऐं उनखां सवाइ मुल्क जे अंदरि जेके इंटरनल क्राइसिस आहे KPK जी सूरत हाल ॾिसूं था त KPK वर्सिस फेडरेशन इहो ख़तरनाक जेको आहे हिकिड़ो कॉन्फ्लिक्ट मौजूदु आहे। अहिड़ी सूरत हाल में मूंखे लॻे थो त जॾहिं प्रेसिडेंट आसिफ ज़रदारी प्रेसिडेंट हाउस में वेहंदो ऐं उन खां बाद में प्राइम मिनिस्टर जेकॾहिं हिकिड़े पेज ते आहिनि 18वीं तरमीम भेरे पाण ॾिठोसीं त उन्हनि में इन सभिनी पार्टियुनि जेको आहे कोशिशि कई ऐं पोइ 18वीं तरमीम मंज़ूर थी वई त इन सूरत में अव्हांखे लॻे थो त हेॾे सारे कॉन्फ्लिक्ट खे रिज़ॉल्व करण लाइ उनखे कंहिं हिकिड़े डायलॉग ते वठी अचण जे लाइ को पॉलिटिकल अहिड़ो डायलॉग वारो रस्तो निकिरी सघे थो। बिल्कुलु इनाम साहब ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि कई त ॾिसो इहा ॻाल्हि बिल्कुलु सही आहे त PTI में बि तव्हां ॾिसंदव तव्हांखे हींअर बि बैरिस्टर गौहर समेत जेके बि मथी लेवल ते पार्टी में मर्कज़ी रहनुमा वेठा आहिनि उहे सभु KP जा आहिनि या होॾे उन्हनि जी हींअर जेका मज़बूत पोज़ीशन आहे पार्टी जी उहा बि KP में आहे। ॿियो KP जूं हालतूं इन इनाम साहब वारी ॻाल्हि खे नज़र में रखंदे ॾाढियूं इंट्रस्टिंग आहिनि। तव्हां ॾिसो त जेॾीमहिल 9 मई वारा वाक़िया थिया त उन खां पोइ पंजाब में वॾो एक्शन थियो पर KP में उन लेवल जो एक्शन न थियो। हालांकि अहिड़े क़िस्म जा वाक़िया उते बि थिया हुया त उते पोज़ीशन ॿी स्टेट उन्हनि मामलनि खे ॿी तरह सां डील थी करे ॿिए पासे ॿी तरह सां डील थी करे त इन्हनि सभिनी मामलनि खे संजीदगी सां वठिणो पवंदो। अदरवाइज़ जेका साईं जीअं चयो त हिकिड़ो पख्तून वतन इहे मामला तमामु उते संजीदा आहिनि। उते मुख़्तलिफ़ धुरियूं आहिनि। तव्हां ॾिसो त उते PTM बि तव्हांखे नज़र ईंदी ऐं इहे जेका यूनिटी थिए थी इहे सभु ॻाल्हियूं स्टेट खे अॻिते हली ॾाढो तंग करे सघनि थियूं। ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेसि ताईं इन मामले ते का यूनिटी न ईंदी को डायलॉग शुरू न थींदो ऐं सभिनी खां अहम ॻाल्हि उहा ॻाल्हि इहा आहे त जेसी ताईं जंहिं माण्हू जी जेका हद तइ कयल आहे आइन तहत उन ते अमल न थींदो सभु इदारा पंहिंजे हदनि में रही पंहिंजो कमु न कंदा ओसी ताईं को बि सुधारो न ईंदो। तव्हां उहो मिसाल ॿुधो हूंदो त खूह मां जेसि ताईं कुतो न निकिरंदो ओसि ताईं पाणी पाक न थींदो उन में धप हूंदी सो कुते खे खूह मां कढणो पवंदो। अदरवाइज़ इहे सभु मामला ईअं ई हलंदा पिया ऐं को बि इकनॉमिकली या कंहिं बि हवाले सां तव्हां जेसी ताईं हदनि में रही सभु पंहिंजो कमु न कंदा त को बि सुधारो न ईंदो। जी कमाल सफ़बंदी जी पाण ॻाल्हि कयूं सिंध ऐं पंजाब जूं पॉलिटिकल पार्टियूं 2 मेजर पॉलिटिकल पार्टियूं जेके आहिनि जंहिंजे लाइ पाण खे चई सघिजे थो त उहा पीपल्स पार्टी यानी सिंधियुनि जी नुमाइंदा पार्टी नून लीग जेका आहे उहा पंजाब खे पंजाबी कार्ड खे रिप्रेज़ेंट करे थी पई जेतोणीकि असां ॾिठो त इलेक्शन जे अंदरि PTI जो हिकिड़ो वॾो पॉकेट जेको आहे सेंट्रल पंजाब जे अंदरि मौजूदु आहे। ऐं ॿिए पासे जेका ही इनाम साहब पख्तून यूनिटी जी ॻाल्हि कई अव्हां कीअं ॾिसो था इन सॼे जेको क्राइसिस आहे उनजे किथे हल थियण जा किथे चांस निकिरी सघनि था? ॾिसो ईअं त गुज़िरियल दौरनि में बि थियो आहे बेनिफिशरी जेके आहिनि उहे गॾु थी था वञनि ऐं जेकॾहिं को बेनिफिशरी नथो रहे या सम्झे थो त मूंसां का ज़्यादती थी आहे उहे ज़ारा हिकिड़े हुन प्लेटफॉर्म ते गॾु था अची वञनि। माज़ी में मां ॾिठो हूंदो त PTI जा जेके हुआ महमूद ख़ान अचकज़ई जे लाइ कहिड़ा जेके आहिनि से ख़्याल हूंदा हुया ख़ुदि मौलाना फज़ल रहमान लाइ हुननि जा कहिड़ा ख़्याल हूंदा ऐं अॼु हू गॾु बीठा आहिनि त इहो हिकिड़ो हू आहे त हुकूमत सियासत में का शइ बेनिफिशरी जेके आहिनि उहे हिकिड़े पासे गॾु आहिनि ऐं हू जेके आहिनि उन पासे गॾु आहिनि। असुलु ॻाल्हि इम्तिहान जेको शुरू थींदो त सदर आसिफ अली ज़रदारी सिलेक्ट थी ऐं जॾहिं हू वेहंदो उनखां पोइ हू पंहिंजूं कहिड़ी हिकमत अमली या हू पंहिंजी कहिड़ी जादूगरी पंहिंजूं कहिड़ियूं जेके आहिनि उहे शयूं इस्तेमालु करे मौलाना सां कीअं थो ॻाल्हाए ख़ुदि महमूद ख़ान सां कीअं थो ॻाल्हाए या PTI ताईं हू वञे थो उन्हनि ताईं सुन्नी इत्तेहाद काउंसिल ताईं या नथो वञे हिननि सां कीअं ॻाल्हाए हिननि जा मसइला हिननि जूं शयूं केसीं ताईं हुननि खे खणी अचे थो त इहो बि हिकिड़ो वॾो हिकिड़ो जेको आहे इंतज़ारु आहे त उनखां पोइ
पॉलिटिकली पंहिंजो सदारत जेको सदारत पंहिंजो हाउस आहे उहो केतिरो सरगर्म रहे थो ऐं पोयूं जेका 18 तरमीम थी उहा ॿिए ॾींहुं का सवली न थी कीअं उन्हनि खे गॾु करे त हाणे ॾिसबो त हीअ उन्हनि जेको हिकिड़ो ग्रैंड अलायंस जेको अपोज़िशन जो जुड़णु वञे पियो उन में हीअ केतिरो ॾार विझी सघे थो केतिरो उनखे गॾु आणे सघे थो ऐं ज़ाहिर आहे उन हूंदे मामला मुआशी जेके आहिनि उहे बि ॾुखिया हिननि जे लाइ आहिनि पर ख़ुदि सुभाणे खां पोइ हलफ़ करण खां पोइ कमाल मौलाना फज़लुर रहमान जी जेकी पोज़ीशन आहे उहो पॉलिटिकल एसोसिएशन में त रहियो आहे आसिफ ज़रदारी या नून लीग मां सम्झां थो तव्हां त सम्झो था ॿई ग्रैंड अलायंस जेका आहे उनखे नाकाम करण जे लाइ मौलाना फज़लुर रहमान जा को डायलॉग थी सघे थो जेकॾहिं ॿिन्ही सां गवर्नर मां- केपीके में मौलाना जो अची वञे थो त मां सम्झां थो त न सिर्फ़ु मौलाना पर ख़ुदि महमूद ख़ान सां बि मुंहिंजो हिकिड़ो अंदाज़ पंहिंजो ख़्यालु आहे त जेको आसिफ अली ज़रदारी जॾहिं पंहिंजो कसम खणी अची सदर थी वेहंदो त हू मौजूदु जेको गुज़िरियल सदर हिन महिल जेको वञे पियो उन सदर वांगुरु न रहंदो ही पॉलिटिकली पंहिंजा काफ़ी मामला जेके आहिनि हिन हुकूमत खे थोरो आसान करण जे लाइ पंहिंजा काफ़ी जेके तालुकात आहिनि पंहिंजूं काफ़ी शयूं जेके आहिनि हू पंहिंजो बरू तव्हांखे political dialogue नज़र अचे थो, President House। बाक़ाइदे सां हिननि ॿिनि माण्हुनि ते त ख़ासि तौर ते मां सम्झां थो त अॻिते हली शायदि मामिलो जेको आहे अहिड़ो न रहे ऐं ही ॿई जेके आहिनि पार्टियूं या ॿई जेके अॻवान आहिनि उन्हनि ताईं हिननि जी अप्रोच जेका आहे सा उहा थी वञे। इनाम साहब अव्हांखे कीअं लॻे थो पियो को पॉलिटिकल डायलॉग जी सूरत पावर पॉलिटिक्स खे आसिफ ज़रदारी सम्झंदड़ आहे ज़ाहिर आहे जेको डॉक्टर आरिफ अलवी वेठल हुयो उहो एतिरो फ्लेक्सिबल न हो पॉलिटिकल डायलॉग जे हवाले सां ऐं असां ॾिठो त बेतमादी जे रिथ वक़्तु बि उहो जेको आहे हिकिड़ी ज़िद ते बीठल हुयो जेकॾहिं आसिफ ज़रदारी का पॉलिटिकल डायलॉग जी सूरत निकिरे थी मौलाना सां उनजी पॉलिटिकल एसोसिएशन बि रही आहे गवर्नर जी जेका आहिनि सुभाणे मुक़ररी जा मामला ईंदा त जेकॾहिं ऑफर कई वञे मौलाना खे केपीके जी गवर्नर जी त अव्हां सम्झो था त इहो जेको ग्रैंड अलायंस में पख्तून फ्लेवर आहे उनखे टोड़े सघिजे थो? ॾिसो ज़रदारी साहब जी जेका पॉलिटिक्स आहे उहा वाकई हिकिड़ी शार्प पॉलिटिक्स आहे पर ॿ ॻाल्हियूं हिन महिल नोट करण जहिड़ियूं आहिनि। हिकिड़ो जॾहिं खां मुल्क ठहियो हो तॾहिं खां हिकिड़ो टर्म असां इस्तेमालु कंदासीं सिंध वारा पंजाबी पख्तून पंजाबी पठान ऐं महाजर मुस्तक़िल मफ़ाद इहे हिकिड़े टे धुरियूं पावर पॉलिटिक्स में 70 ताईं बल्कि 80 ताईं इहे पंहिंजे हुन में कोएलिशन में हूंदियूं हुयूं इनविजिबल हिकिड़ो कोएलिशन हो पर हिकिड़ी अंडरस्टैंडिंग हुई। पहिरियों दफ़ो पाकिस्तान जे हिस्ट्री में हाणे इंडस वैली में जेके रहंदड़ ॿ क़ौमूं आहिनि हज़ारनि सालनि खां उन्हनि जो पाण में लड़ी ऐं वरी क्लोज़नेस थी आहे इहा ऑब्ज़र्व करण जहिड़ी शइ आहे त इन जा ख़ुदि कहिड़ो इम्पैक्ट थींदो। माना पंजाब पंहिंजो पावर में जेको शेयर ॾींदो हो पठाणनि खे उन ते रिव्यू करे रहियो आहे या न इहो इंट्रस्टिंग क्वेश्चन आहे। ऐं जेकॾहिं इहो ईअं आहे जेकॾहिं पंजाब जी सियासी लीडरशिप ईअं सोचे थी त पंजाब जी इस्टेब्लिशमेंट छा थी सोचे इहो बि हिकिड़ो इंट्रस्टिंग क्वेश्चन आहे त इनखे हिन सॼे जेको पाकिस्तान में पावर पॉलिटिक्स जी तब्दील थींदड़ डायनामिक्स आहे उन में सम्झण जी तमामु घणी ज़रूरत आहे। हाणे तव्हां चयो त जेको हिज़्ब इख़्तिलाफ़ खे ई जेके वठंदा पंहिंजे एतमाद में वठंदा या उन्हनि ते हथु रखंदा त ॾिसो इब्तिदाई तौर ते त हुननि खे कंहिं बि क़िस्म जी ज़रूरत कान्हे जेकॾहिं हिज़्ब इख़्तिलाफ़ सभु धुरियूं गॾिजी बि वञनि त हिकु त उहे हिकिड़े मख़सूस बेल्ट ताईं महदूद आहिनि ऐं नंबर 2 त उन्हनि खे पाकिस्तान जे ॿियनि सूबनि में का घणी पज़ीराई कान्हे। सिंध वारी जेका अपोज़िशन बि आहे उहा 4-5 जलसा करे घर वञी पावर शो करे वेही रही त सरे दस्त हिन महिल उहो थ्रेटनिंग पोज़ीशन न आहे ट्रेजरी बेंचिस जी जो हो हिकदमि हुननि ॾे भॼनि पर मुल्की इस्टेब्लिशमेंट जेको बुरे तरीक़े सां उनखे बदनाम थी आहे उन ते हिकिड़ा अची विया आहिनि मुख़्तलिफ़ क़िस्म जा इल्ज़ाम उनखे कवर करण जे लाइ शायदि उतां कोशिशि थिए त भई हिननि खे बि पावर में कंहिं तरीक़े सां एडजस्ट कयो हिननि खे बि कुझु ॾियो त पोइ हिकिड़ी अहिड़ी अमिकेबल सूरत हाल ठहे उनजो पोइ जीअं नवां टर्म्स हलनि था जेको आहे सो मीसा के मुफ़ाहमत मीसा के मईशत त इन हिसाब में उन्हनि खे कजे ऐं कोशिशि इहा थींदी त के पीटीआई बैक जेके कैंडिडेट्स आहिनि उन्हनि में जेका
रिजेंटमेंट आहे, रिटेलिएशन आहे, उनखे थधो कयो वञे। बाक़ी मौलाना जेको आहे, मां नथो सम्झां त को गवर्नरीअ जे इन ते राज़ी थींदो। उन गवर्नर वेठो आहे ऐं गवर्नर एॾो इफेक्टिव बि कान्हे गुलाम अली साहिब केकी में। मौलाना साहिब खे कुझु घणो खपे ऐं वॾी हुनखे कावड़ जेके थोरे ते मौलाना साहब हिन भेरे राज़ी न थींदो, न थींदो ऐं हुनखे जेको असुल कावड़ जेका हुन जूं सीटूं बकोल संदसि त खां खसी वयूं आहिनि उन ते आहे। ऐं कश्मीर कमेटी ते बि हुनजो उहो पंहिंजो हक़ु सम्झंदो आहे वॾे अरसे खां, उहा बि न मिली आहे। त मौलाना बि वॾी कावड़ में आहे, पर मुमकिन आहे त मौलाना खे वरी बाक़ी काबीना में ऐं कोई वॾो शेयर मिले त पोइ शायदि उहो थींदो। इनाम साहब, ही जेका नई सफ़बंदी आहे जंहिंमें तव्हां ॻाल्हि कई पख्तून यूनिटी जी, इंडस वैली जो बि ज़िक्र कयो, तव्हां पंजाबी पख्तून मुहाजिर मुस्तक़िल मुफ़ाद जी बि ॻाल्हि कई, थोरो हिते MQM जी पॉलिटिक्स खे तव्हां हिन सॼी नई सफ़बंदी में कीअं किथे बीहारींदव? सिंध जो शेयर तव्हांखे हिन नई सफ़बंदी में अव्हांखे कीअं लॻे थो त केतिरो सिंध पंहिंजो शेयर वठी सघंदी हिन सॼे कॉन्फ्लिक्ट जे दौरान? इहो तमामु अहम सुवाल आहे ऐं इहा हिकिड़ो सिंध जी बदकिस्मती बि आहे त हुनजी नुमाइंदगी जेका पार्टी करे थी उनखे सिंध जे इंट्रस्ट खां सवाइ ॿियनि सभिनी शयुनि सां दिलचस्पी आहे। यानी जेकॾहिं सिंध जी नुमाइंदगी कंदड़ वाकई सिंध जे मुफ़ादनि सां बि मोहबत कंदड़ या उन सां वेझो रहंदड़ हुजे हा त ही हुनजे लाइ तमामु ज़बरदस्त हिकिड़ो मौक़ो हो सिंधियुनि खे पावर पॉलिटिक्स में हिकिड़े प्लेयर तौरु ऐं स्टेक होल्डर तौर ते इंट्रोड्यूस कराइण। पर हाणे असां सां बदकिस्मती आहे त असांजा माण्हू ख़ुदि असांजा न आहिनि। हाणे चई नथो सघिजे त ज़रदारी साहिब पंहिंजे ईंदड़ दौर में केतिरो सिंधी फैक्टर खे या सिंध फैक्टर खे इन पावर पॉलिटिक्स में पंजाब सां कोलिएशन करे हुननि खे आइसोलेट करण जी कोशिशि कंदो। छाकाणि जो ज़रदारी साहिब आइसोलेट हुनजी पार्टी जी जेका पॉलिसी आहे हुन में आइसोलेट जेकॾहिं रखंदो आहे त पंजनि ई माण्हुनि खे रखंदो आहे जेके हुनखे वोट ॾींदा आहिनि। बाक़ी रही ॻाल्हि पंजाब जी, त पंजाब हाणे पंहिंजी स्ट्रेटजी ठाहे वरिती आहे। नवाज़ लीग ऐं नवाज़ शरीफ़ हुनजी धीउ इन ते आहिनि त भई जेकॾहिं हाणे सर्वाइव करिणो आहे पंजाब जे बोर्जवा खे अपर क्लास ऐं अपर मिडिल क्लास बिज़नेस क्लास में पंहिंजा रूट्स रखणा आहिनि ऐं रीइनकारनेट करिणो आहे, वापसि रिंग में अचिणो आहे त पोइ डिलीवर करिणो पवंदो। MQM खे किथे ॾिसो था तव्हां? MQM जेका आहे न उनजो हाणे जेकॾहिं रियल सेंस में हाल वरितो वञे त यतीमी वारो आहे। माना हुननि खे त सीटूं ॾेई ऐं विहारे वियो आहे तव्हां पंहिंजा भाड़ा किराया जहाज़ अलाउंस ॿिया टिया वठो, ॿ टे मिनिस्ट्रियूं वठो ऐं हिते हलो। MQM जेकॾहिं लंडन वारो रूप हुजे हा त वॾी थ्रेटनिंग थी पई सघे। हीअ हिन MQM जो हाल इहो आहे त 2-3 ॾींहं हेॾां घुमी फिरी रुली पिनी वरी अचे ज़रदारी खे वोटनि जी उन्हनि पक ॾियारी आहे। चांद साहब, हिन सॼे कॉन्फ्लिक्ट जे अंदरि अफ़गान वार हुजे या ॿिया कॉन्फ्लिक्ट, सिंध जेका आहे उहा कास्ट सिंध खां वरिती वेंदी आहे। सिंध तमामु घणो, छाकाणि त सिंध जेको आहे हिन सॼे ख़िते जे अंदरि इकोनॉमिकल जेको हब आहे उहो सिंध आहे। सिंध मां ई घणो रेवेन्यू जनरेट थींदो आहे। नई हिन में जेका पाण पख्तून जेका यूनिटी जी बि ॻाल्हि इनाम साहब ॻाल्हि कई, सिंध खे अव्हां सम्झो था त सिंध पंहिंजो हिननि हालतुनि में जेको हुनजो शेयर ठहे थो उहो पीपल्स पार्टी जी सूरत में, छाकाणि त रिप्रेज़ेंटेशन पीपल्स पार्टी वटि आहे, उहो शेयर वठी वठंदी? शकील साहब, हाणे पीपल पार्टी को 15-20 सालनि खां हुकूमत में आहे त तव्हां ॾिठो आहे त जीअं इनाम साहब ॻाल्हि पिया कई त असांजा जेके रिप्रेज़ेंटेटिव आहिनि उहे ई असांखे पंहिंजो नथा कनि। असां हर सिंध जो माण्हू हर इलेक्शन में उन्हनि खे पंहिंजो करे थो, वोट बि ॾिए थो, पर तव्हां ॾिसंदव त सिंध जी हालति जेका आहे उहा ॾींहों ॾींहुं पोइते आहे। त मूंखे नथो लॻे त को हे हींअर बि हिननि हालतनि में, छो जो हींअर एॾो हिननि करप्ट करे छॾियो आहे सॼे निज़ाम खे। हिकिड़ा सिस्टम ठाहे पंहिंजा, तव्हां कराची में ॾिसो हिकिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु थींदो आहे सिस्टम जो, उहे सिस्टम हिननि एतिरा ठाहे छॾिया आहिनि जो उन्हनि सिस्टम हिते ॿेड़ो ॿोड़े छॾियो आहे सिंध जो। सो मूंखे नथो लॻे त को हे हाणे बि पंहिंजो को ड्यू शेयर वठी सघंदा या कुझु। हे आहिनि फी सबीलिल्लाह विकाऊ माल। सो उहो आहिनि त असांजा रेट वधायो विकाम ॾींहुं त चाहियूं था। सो हिननि खे बसि पंहिंजा रेट वधाइणा आहिनि। बाक़ी सिंध शेयर बि मिलियो त उहो डिलीवर
पब्लिक ॾांहुं कोन पब्लिक थींदो। खां उहो सिस्टम जे हुन में उहो हलियो वेंदो। सिस्टम जो हुन में हलियो वेंदो पंहिंजा जेके माण्हू गवर्नेंस ईअं ई रहंदी तव्हां सां। गवर्नेंस ईअं ई रहंदी जेके माण्हू रहिया आहिनि इन्हनि पोयनि 15 सालनि में चंगमुर्सी ते वेठा आहिनि जन खाधो आहे उहे ई खाईंदा पिया बाक़ी आम माण्हू ताईं कुझु बि कोन पुॼंदो न ई हे कुझु डिलीवर करे सघंदो। लास्ट क्वेश्चन कमाल साहब, बलूचिस्तान हिन सॼे पॉलिटिक्स जे अंदरि उनजी इम्पॉर्टेंट हैसियत आहे ऐं बलूचिस्तान में पीपल्स पार्टी खे सरफराज़ बुगटी जी सूरत में गवर्नमेंट ॾिनी वई आहे। सरफराज़ बुगटी अवां सम्झी सघो था त सरफराज़ बुगटी किथां इम्पोज थियो आहे। इन सूरताल में जेकॾहिं बलूचिस्तान जे अंदरि ऑपरेशन थिए थो, प्रेसिडेंट आसिफ ज़रदारी आहे, ज़ाहिर आहे त उहो पीपल्स पार्टी खे रिप्रेज़ेंट करे थो पियो, सिंध खे ईअं सम्झो त रिप्रेज़ेंट करे थो पियो ऐं पाण माज़ी जे अंदरि ॾिसूं त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जे वक़्त में बि बलूचिस्तान में ऑपरेशन थियो ऐं पोइ उहे जेके विछोटियूं आहिनि अॼु ॾींहं ताईं उन्हनि जो रेफरेंस ॾिनो वेंदो आहे। बंगाल जो मामिलो भई असां खे यादि हूंदो त अहिड़ी सूरताल जेकॾहिं निकिरे थी त सिंध ऐं बलूचिस्तान जे हवाले सां त उनजो केतिरो नुक़सानु थींदो। यकीन साहब यकीनन विछोटी वधंदी ऐं उहा नज़र बि अचे पई। अवां ॾिसंदो त निगरान सेटअप में सरफराज़ बुगटी जॾहिं रिज़ाइन करे ऐं उन खां पोइ पंहिंजो हीउ आयो त उन्हनि ॾींहंनि में ई ख़बर पइजी वई त ॼण ज़िम्मेवारी का उनखे का अहम मिलण वारी आहे। उन खां पोइ पीपल्स पार्टी में ऐलान कयो, उन खां पोइ अची ऐं हिन दफ़े मां ॾिठो त बलूचिस्तान जी हुकूमत CM जेको आहे उहो अनअपोज़ जेको आहे उहो उन सूरत हाल में बलूचिस्तान जी हीअ जेका इलेक्शनी सियासत आहे उहा थोरी अलॻि थलॻि आहे। अॻु में बि हूंदो त कुझु कॉम्प्रस्ट उते जेके आहिनि जेके पार्लियामेंटी सियासत कंदा उहे काफ़ी अची वेंदा हुया, पर हिन भेरे मां ॾिसंदो त जेके कॉम्प्रस्ट आहिनि उन्हनि खे जेकॾहिं जमहूरी वतन पार्टी जी बि ॻाल्हि कयो त उन्हनि खे बि जेको आहे उहे बि हिन महिल असांखे उते नज़र न पिया अचनि। ईअं खोड़ सवाइ BNP मेंगल खे बि हिकु सीट जेका आहे उहा ॾिनी वई आहे, नेशनल पार्टी जेका आहे उन खां पोइ अवां ॾिसो त उते जेके सीटूं खटे आया आहिनि उहे खटे बि शहरी जेकॾहिं अवां ॾिसंदो इलाइक़ा उन में 20,000 25,000 ते हू जेको आहे सो खटे आहे। अॼुकल्ह असां वटि UC सतह जी जेकॾहिं अवां ॻाल्हि कयो उन में बि जेकॾहिं मुक़ाबला थियनि था त उहे 10-20,000 वोट उते UC चेयरमैन त ईअं हू MNA MPS जो उते अवां अंदाज़ो कयो त माण्हुनि जो जेको हाणे सियासत ॾांहुं इलेक्शन ॾांहुं रुझान जेको आहे उहो रहियो केतिरो आहे। हू ॼण इन सॼे सिस्टम खां ई उतां जो जेको माण्हू आहे उहो ॼण सम्झे थो त बाक़ी हाणे हिन सिस्टम में शेयर अचिणो आहे ऐं हिसो वठिणो आहे त 15-20 हज़ारनि ते हू खटे उते अची था वञनि ऐं हीउ सॼो सिस्टम ॿियो वफ़ाक़ में अवां यको ॾिसंदा ईंदो त वफ़ाक़ जी हुकूमत जेका जुड़े थी कोशिशि करे उहा हुकूमत ई ॼण त ओॾां जुड़े थी। बाक़ी विछोटियूं ऐं यकीननि ईअं ई थींदियूं ऐं सियासतदाननि जे हथ में ई कोन्हे को त हू कहिड़ी शइ उते रोके सघनि था ऐं कहिड़ी शइ हिते उते को फ़ैसिलो वठी सघनि था। माण्हू जो मिसिंग पर्सन वारो मामिलो ॾिसो, इहे सभई मामला जेके उते जो उते अञा वधिया आहिनि, घटि न थिया आहिनि, अञा वधनि था पिया उते ऐं इन अॻे दौर में बि उन खां पोइ उहे बि ॼण वधंदा ऐं ज़ाहिर आहे पोइ सिंध ते सदर उते वेठो आहे पीपल्स पार्टी जी हुकूमत जेका आहे उहा हूंदी उहो असां माण्हुनि ते या सिंध जे माण्हुनि ते यकीन इहा मयार अॻे खां थोरी अॻु भरी थींदी। महिरबानी नाज़रीन, हिते प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी ते पहुतो। अली मर्दान चांग साहब, कमाल लाशरी साहब, इनाम शेख साहब असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो। टिनी महिमाननि जी महिरबानी। नाज़रीन, ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान शकील सुमरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह भाई।